कौन कर तुमने प्रणाम मोर दंडवाद मुख्यमंत्री गोपबंधु दास को प्रणाम बढ़िया लोक जे कही मिशु मोर देह ए देश माटी रे देशवासी सारी जानतु पेटेरे पिठिरे आजिकल जो देश सब मैंने बाहर लेनी सी आप पिठे रोचुन जहाँ सब रोचुन सब पेटे नहीं जाऊँ अच्छा तू क्या तू तो उत्कल मु मदर टेरेसा यसी महिला हाँ तू तो झेर झेर कलु मु पूरा लंबी गली से मत कौन कहले भाषाटा कौन मत कहले इले बुझू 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 पैसे कुछ कुछ से आखिर की ओडिया हला सब प्रेमे तो मैंने बिया तन मध्यरु मो सांग की भल पाइथु की भल पाइथु तते की टाइम भल पाइथला भल पाइथु जीवन दिया दिया भाई कथा रहथला तो संगे से लव सीन करथला की भल पाइथु ता भाईटा बड़ भाईटा कोण एति जे दी पद कहि देलु तो एते धरती कथा नुह तने से धरि से लगा देला आइला की भला सला फेक प्रेम तोर होइन सबिक तू तो जीवन को बाजी लगे काकर खुंटा और पे बचौछु काई बचौ जानिछु काई बचौछु काकर लोक माने इंस्पेक्टर नुह तते खोजुछथि अबे पाइबा मते छुरी पकेइबे नाइ बतो ए हैदर गोटे वसूल अछि बिना कारण का सागे से लागेनी और ता सागे जे लागे छाड़ेनी सेमितिरे काका सहित मोर पुराना हिसाब बाकी अछि आ मते लागुछि से दिन पाखई पाखई आसु ओइ तो वसूल लागी ओइ का सेना तो भला कोनती सहर सबरे सेना लोक छथि अब तू जुआड़े गलबी सेमान का हावडे पड़ी जिबु ओइ का कोन संग कोन सिगरे सहर एटमॉस्फेयर बदलिबो আজি ସେମାନେ ସହରରେ ରାଜ କରୁଛନ୍ତି ଖାଲି ଆମେ ସହରରେ ରାଜ କରିବା ଏ ହାଇଦର ସେଇଦିନ ନିଜକୁ ସମାସି ଦେବ ଯୋଉଦିନ ହାଇଦର ଯୋଉ ସହରରେ ପାଦ ପକେଇବ ସେଇଦିନ ତ ଗଳାରେ ଗୋଟେ ଗଦରାହାର ଲମ୍ବିବ କାଇ 144 ଚାରି ହେବ ସେଇଦିନ ମୋହିନୀ ମିଶ୍ର ଗୋଟେ ଗଜରାହାର ଆଣିବ ତୋ ଗଳାରେ ଲମ୍ବେଇ ଦବ ତୁ ଗୋଟେ ଗଜରାହାର ମୋହିନୀ ମିଶ୍ର ଗଳାରେ ଲମ୍ବେଇ ଦବୁ ଦି ଜଣଙ୍କ ମଝିରେ ଛିଡ଼ା ହେଇକି କୁଣ୍ଢା କୁଣ୍ଡି ହବ ଚିନ୍ତା ସବୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇଯାନ୍ତା କେବଳ ତୋରି ପାଇଁ କିଛି ହେଇପାରୁନି ତୁ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଛାଡୁଛୁ କଣ କରିବ ହଁ ତୁ ବା ତୋରି ପାଇଁ ସେ ଇଂଲିଶ ମିଡ଼ିୟମ ଖସି ଯାଉଛି ସେ ଇଂଲିଶ ମିଡ଼ିୟମ ତୋରି ପାଖରେ ରହୁଛି ତାକୁ ଦେଖିଲା ବେଳକୁ ମୋର ହ୍ୟାଙ୍ଗ ହେଉଛି ପୁରା ରକ୍ତ ଗରମ ହେଇଯାଉଛି ମୁଣ୍ଡ ଟିକିଳ ହେଇଯାଉଛି ସେ ଶଳା ତ ଆଗ ପଟ ଫାଟିଛି ଗୋଟେ କାଠ ଫାଳିଆ ନେଇକି ତା ପଛପଟୁ ପିଟି ଦିଅନ୍ତି ସିଏ ଶଳା ମରନ୍ତା ମୋହିନୀ ମିଶ୍ର ହୁଅନ୍ତା ରାଣ୍ଡ ଖୋଜନ୍ତା ତ କଣ ଭୁଲ କରୁଛୁ ଆମେ କଣ ଭୁଲ କରୁଛି ସେ ମଇନା ଭାଇଜା କହୁଥିଲା ମଇନି ସହିତ ତାର ସ୍ୱାମୀର କୌଣସି ସମ୍ପର୍କ ନାହିଁ ନା ଆମେ ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ପଡୁନି ନା ସେ ମତେ ଅନୁମତି ଦେଶ ମୁଁ ଏବେ ଯେ ମୋହିନୀକୁ ଉଠି ଆଣିକି ଏବେ ଯିବି आपको सब तू एठी छा तू छुआटा ना तू खेल परिबो मु जिबी से बो देखिबो देखला बेले पचारू तुम किया आइजो हैदर उनका छोटे भैया हैदर मु जिबी सुची रे पछी साबळ है कि भाई साबळ ए परामे तू जानु अबे हे चल जा ए बिको अरे बिको रही जा सांग काइदा कोसु ए बिको अरे भलो पाइबा जोर जबरदस्त हासिल करा जायनी सेमिति हेइतले तो मोस्त्री कैटरीना के भेथा भलो पाइबा पाइबारे न था हरेबारे था भूली जाइछि से मोहिनी मिश्र को भूली जाइछि अब टिके बाहर पके देला परे खाली बोल मोरे करे गुरे काई की बावला चावला होछु ए एबी बोल गइल मो मिसाले मो मोहिनी की खोजतिली मो मोहिनी होतिली ए बोल मोहिनी सुनुछु मी को कोला कोजी सुनुछु मो कोले मिसाले मोहिनी की खोजतिली ए तो वाला तू मोहिनी तो कोठे छोजु अब काई कहछु ए साउंड सत कहछु तू भी सुनिछ मो निदेर सही के मोहिनी होतिली काली राती में तू मोरी पाखरे सोइतिलु निद बळरे कहतिलु मोहिनी तुम कोठी अछो तबे फेरी आसो मु तुम भाई मुसलमान हिंदू है जिबी हमें विवाह करिबा हमें संसार करिबा मु मना बड़ी कहि जिबी
କହିଲୁ ଆମେ କାହିଁ କହିଲୁ ରେ ଏ ସାର୍ ମୋ ସିନା ମୁଁ ନିଜକୁ ବୁଝେଇ ଦେଇଛି ହେଲେ ହେଲେ କମିନା ଦିଲଟା କ'ଣ ବୁଝୁଛି ତାକୁ ଯେତେ ବୁଝେଇଲେ ବଦମାସଟା କହୁଛି ସେ କୁଆଡ଼େ ଭଡ଼କୁଛି ସେଇ ବହିନି ମିଶ୍ର ମୁଁ ତାକୁ ଯେତେ ଥର ପ୍ରଶ୍ନ ପଚାରୁଛି ଏ ମନ ଆରେ ତୁ କାହାର ସେ ମୋତେ ସେତେ ଥର ଉତ୍ତର ଦଉଛି ମୋ ତୋର ହେଇକି ନାହିଁ ହାଇଦା ମୁଁ ସେ ବହିନି ମିଶ୍ର ପାଖରେ ବନ୍ଧା ପଡ଼ିଯାଏ सब फाइटर रुका सिनेमा हिरो परी चेहरा हमें तो रागिले सलमान खान नाचिले गोविंदा अब हसीले शाहरुख खान तर समय भला लगे समुद्र ले तो आखिर लुह भला लगे ना भला लगे ना तो ଜାଣି ତ ସାଙ୍ଗ ଏଡ଼ିକି ଟିକେ ହେଇଥିଲି ବାପା ଚାଲି ମୋ ମା ବହୁତ କଷ୍ଟରେ ଆମ ଦି ଭାଇକି ମଣିଷ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥାଏ କେବଳ ଆମ ଦି ଭାଇଙ୍କ ପାଇଁ କେତେବେଳେ ଯାଇକା ଘରେ ବସନ ମାଛି ତ କେତେବେଳେ ଯାଇକୁ ହୋଟେଲରେ ସହିଲାନି ସେତିକି ଖୁଦା ସହିଲାନି ମୋ ମାଠୁ ମୋତେ ଅଲଗା କରିଦେଲା ମୋ ହବୁ ଯିଏ ମୋତେ ହାଇଦର କରି ଏ ଦୁନିଆରେ ଠିଆ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କର ହାତଟା ବାହାରିଲା ଆଉ ଏ ପଥୁରିଆ ଛାତିକି ବତୁରେଇ ଦେଇଥିବା ମୋ ପ୍ରେମିକା ମୋହିନୀ ସିଏ ବି ମୋ ହାତ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଗଲା ବିଶ୍ୱାସ କରିବୁନି ଯୋଉ ଦିନଠୁ ମୋହିନୀ ମୋ ହାତ ଛାଡ଼ିକି ଯାଇଛି ସେଇ ଦିନଠୁ ହାଇଦର ଗୋଟେ ଠିକଣା ନଥିବା ଚିଠି ପାଲଟି ଯାଇଛି ଏ ଡାକ ଘରୁ ସେ ଡାକ ଘର ଏ ହାତରୁ ସେ ହାତ ଖାଲି ସେ ବୁଲୁଛି ଏ ଦେହଟା ସେଇଟା ଚାଲିଛି ଆଉ ମୋ ଗୋଡ଼ରେ ବଳ ନାହିଁ ସାଙ୍ଗ ଇଚ୍ଛା ହଉଛି ନିଜ ବନ୍ଧୁକରେ ନିଜକୁ ମାରି ଦିଅ